संगे से जिया के सुखावा अरे ससुरवा में आज भोगे तो लड़की कहते हैं बड़का भैया ए राम जी हो खेजनी अरे दिहो हाली भोरावा तो का करबो अब बोलो मुआ कोरावा राज भोगे दो ए राम जी हो खेजनी दिहो हाली दूसरा रतिया पहिला कहो पहिला मिलना रतिया पहिला कहो पहिला मिलना अपना दीवाना के तरफ से ले लो सही बात लो हमारे गीत के दीवाना रहते तो हमारे के ना दीते सही बात तो हर दीवाना बड़े से तारे के दिले तो हर कला के दीवाना सही बात बा मैं गलत बोलता ही नहीं कभी नहीं अगर मेरे गाना को सुनते तो पहले मेरे पास न आते तुम्हारे पास गए इसका मतलब तुम्हारे दीवाने हैं रतिया पहिला कहो पहिला मिलना रतिया पहिला कहो पहिला मिलना अभाग से भेटाई बड़े सजनी के सजना सजनी के सजना हो सजनी के सजना दुनिया और दीवाना हो खचाना लेकिन निर्मला यादव और दीवानी हो जोरी धन है आज जब तक शरीर में जान रही तब तक ये जोरी के जोर नहीं पवन सिंह के बाद खेसारी लाल के बाद राउरे नंबर बा एक बार जान ले आज सबसे पहले कि हमरा योगी आदित्यनाथ के नगरी में राउर स्वागत बा हमहू जिला कुशीनगर के रहे वाला बानी तो देखी हमरा यूपी में कितना प्यार बा अरे वह बिहारों में कितना प्यार बा हम देखो जी का तहरा यूपी में प्यार बा यह प्यार बा एगो बूढ़ होके पहले नचनिया के आशीर्वाद देता रहे बूढ़े आदमी बीमार बा ए राम जी हो खेजनी बिहाली भोरावा बोलमुआ कोरावा राम जी हो खेजनी बिहाली भोरावा बोलमुआ कोरावा राधो कहते हैं प्रभु जी ये बाबा बानी हमारे गार्जियन पिता तुल मजाक होता लड़की कहतिया कि अब ले तो भइल रहे अरे दूरही से बतिया जितना दिन बतियोले बनी फोने से बतियोले बनी अभी मिलल कहाँ बनी यही से विनती करतनी कि आज ले तो भइल रहे फरक से बतिया हो फरक से बतिया अब ले तो भइल रहे फरक से बतिया नियरा राई जियरा जुड़ाई जाई छतिया रसे रसे पापा के पलंगिया रसे रसे पापा के पलंगिया जवनिया मसाज होके दो रसे रसे पापा के पलंगिया जवनिया मसाज होके दो राम जी हो खेजनी राम जी हो खेजनी दिह हाली भोरावा बोलबू
मुआ कोरावा ढोवे दा रमजी होखे जनी दिहो हाली भोरावा बोलो मुआ कोरावा ढोवे ए भैया कि सोनिया में अंगिया के अरे रोआ रोआ खिली है बहिया में बहिया जो गोलू जी से मिली है जेकर हमार बड़का भैया फैन है उनके लिखल की हाँ जी कि सोची सोची जखमी जितेंद्र के अरे गड़बड़ मिजाज हो खेदो ए राम जी हो खेजनी अरे दिहाली भोरावा वाह अब बोलो मुहा कोरावा रात राम जी दिहाली भोरावा बोलो मुहा कोरावा राम जी हैप्पी दिवाली चल कबूतर नवही की उम्मीद धोती कुर्ता परिधान बा माथे पगरिया जेकर असली पहचान बा आ देसी मिजाज में दहाड़ेला जे शेर नियन एक बार ताली बजाई दोसर गोलू राजा बनल कहाँ आसान बा अतना शानदार तरीके से अस्थाई गीत संगीत परोस के पूरे भोजपुरियांचल के दिल में एगो अलग लकीर दे देलस वो लकीर भोजपुरी की आबाद बन गई गोलू राजा के आवाज मनोरंजन के संगे संगे कभी आंदोलनकार भी साबित होला राष्ट्र के काम जहाँ राष्ट्र हित के बात होके वो या राष्ट्र के ऊपर समर्पित वो गीत होला समाज के ऊपर समर्पित होला इसलिए मैं चाहता हूँ कि बाबा गोरखनाथ की असीम कृपा बनी रहे और अगले करतार में हमारी गार्जियन बैठी है निर्मला यादव जी रौरा हाथ ध के उठी लता हमारा दिक्कत हो जाला बड़ी सुंदर कलाकार गार्जियन निर्मला यादव जी पहले रउआ के हम मोबाइल पे देखत रही तो बड़ी सुंदर रउरा के हम प्यार से भौजाई कहिला तो भौजाई ऐसा एगो नाता है कि न कमरा जान पाता है न गनाई समझती है एक देवर का दिल कहाँ अटका है भौजाई समझती है एक बार निर्मला यादव जी के लिए ताली बजा कर आप सब स्वागत करिए और कुछ आपके